प्रदेश म महतारी वंदन योजना के तहत अभी भी आवेदन भरे के काम तेज गति से जारी हे। महिला सशक्तिकरण ला बढ़ावा दे के उद्देश्य से राज्य सरकार ह महतारी वंदन योजना शुरू करे हे। ये योजना के तहत हर जिला म चॉइस सेंटर या पार्षद कार्यालय के माध्यम से आवेदन पत्र भरे जात हे। एमा पात्र महिला उम्मीदवार मन ला हर महीना 1000 रुपए के दर से सालाना 12,000 रुपए के भुगतान करे जाही। एखर बर ऑफलाइन अउ ऑनलाइन आवेदन 5 फरवरी से अभी तक चलत हे। पाछू 13 दिन म कम से कम 60 लाख महिला मन ए योजना के तहत लाभ ले बर आवेदन कर चुके हें। योजना के आवेदन करे के 20 फरवरी अंतिम तिथि घोषित करे गे हे। राज्य म महिला सशक्तिकरण के सेती राज्य सरकार ह जोन महतारी वंदन योजना लागू करे हे, ओमा विवाहित स्त्री मन के आयु 21 वर्ष कम से कम होना जरूरी हे। संगे संग परित्यक्ता, तलाकशुदा या निराश्रित रहने वाला विवाहित महिला भी ये योजना के तहत लाभ उठा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।